Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो आप मन? मस्त हो ना? मैं भी मस्त हवों। और अभी होवत है शाम के बेरा, 4 बज गए संगवारी हो। 4 बजे के आसपास मैं अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हों। तो आप मन मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो और वीडियो के मजा लूहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दूहू संगवारी हो। तो आज के वीडियो है संगवारी हो, आज हमर यहाँ मोर मतलब माँ के बर्थडे हेवे, तो हमन कुछ स्पेशल करबो ऐसे करके सोचत हवन। तो हमन ला भी नहीं पता है कि का स्पेशल करबो तेहा, तो आप मन ह हमर साथ में वीडियो में आप मन भी बने रहू और देखू कि का स्पेशल होही। तो अभी तो हमन जावत हन दुकान, तो आप मन बने रहो ब्लॉग में। चलो चलथन। तो संगवारी हो, हमन आगे हन चाची यहाँ, जिहाँ से हमन सामान खरीदथन। तो हमन सामान देखत हन, एती बर मोर बहन भी देखत रहिस हेवे। तो हमन दुकान से आगे हन और का चीज ले हन ओला जब हमन ह माँ ला देबो तब देखहू संगवारी हो। और अभी हमन बनात हन केक। तो ए साइड देख सकथो आप मन ह, बिस्किट ला टुकड़ा टुकड़ा, मतलब टुकड़ा करके रखे मोर भाई ह। तो अभी एला मिक्सी में मैं ह पूरा एकर पाउडर बनाहूँ। तो संगवारी हो, मैं अभी केक बनाहूँ बिस्किट के। तो चलो फिर आप मन ब्लॉग में बने रहो और ब्लॉग ला एंजॉय करो और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देना। तो अभी मैं अपन काम ला कर लेथों, ओकर बाद मिलथों आप मन ला। संगवारी हो, ए डाहन दिखाथों आप मन ला, मोर पूरा सामान रेडी हो गए। देख सकथो आप मन, ए साइड पेस्ट बन गए हवे, बट बर्तन ह समझ नहीं आ संगवारी हो, काबर कि मैं सोचत हों कि ये वाला कटोरा में बनाऊँ ऐसे करके, बट देखो ना, एला रखबे तो ढक्कन ह ढंग से नहीं लगे और थोड़ा से ऊपर हो जाथे। ये भी थोड़ा से ढक्कन ह ऊपर हो जाथे, काबर कि यहाँ पास स्टैंड है ना, ओकर कारण तो बिना स्टैंड के तो बना नहीं सकत। तो समझ नहीं आ रहा संगवारी हो कैसे बनाबो तेला। तो मैं आप मन ला पूरा बन जाही ओकर बाद दिखाथों संगवारी हो, तो आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, फाइनली मोला मिल गए मोर केक बनाए बर बर्तन, वो आप मन ला दिखाथों। मैं रख डले हों केक बनाए बर, ऐसा देख सकथो ढक के। तो एला मैं कम आंच में, धीमी आंच में मतलब 40 मिनट तक पकाना है ऐसे बोलथे, बट मैं थोड़ा टाइम में ना मतलब कुछ चीज़ में से डाल के देखहूँ कि पके कि नहीं पके तेला। तो आप मन ला दिखाथों मैं ह। देख सकथो संगवारी हो, एती बर देख सकथो आप मन ह, पके के स्टार्ट हो गए हेवे। तो संगवारी हो, मैं आप मन ला पूरा बनही ना ओखर बाद दिखाहूँ केक ला, और कैसे लगे तेला कमेंट करके जरूर बताना। और मोर माँ ला ना विश कर देना संगवारी हो हैप्पी बर्थडे करके, ओकर हैप्पी बर्थडे हरे ता। तो चलो फिर मैं भी मुंह कान धो लेथों, काबर कि बहुत ज़्यादा गर्मी लगत हेवे। तो बने रहो अपन ब्लॉग में। अरे हो, मोर केक ह अभी ओ साइड बनत हवे और मैं अभी पैक करत रहूँ गिफ्ट। देख सकथो आप मन, ऐसे एक झिल्ली वगैरह रखा है, देख सकथो संगवारी हो, पैक हो गए है, अलवा जलवा पैक कर दे हवों मैं ह, देख सकथो। मतलब माँ ला नहीं पता है संगवारी हो कि हमन ह मतलब गिफ्ट ले हन ऐसे करके, मैं नहीं ले हूँ, मोर बहिनी ले हवे, देख सकथो आप मन ह। तो सरप्राइज गिफ्ट हरे हा, देखथन देबो ओकर बाद रिएक्शन कैसे होथे तेहा। और केक के तो पता है शायद कि हमन केक बनात हन तेहा, और एहा नहीं पता है कि हमन ले हन ऐसे करके। तो अभी माँ आए नहीं है, काम में गए संगवारी हो, वहाँ से ही फिर शायद मार्केट भी जाही। तो अभी तो मोर केक हर चुरत हवे, तो थोड़ा देर बाद मिलहूँ मैं आप मन ला, पूरा बन जाही ओखर बाद दिखाहूँ संगवारी हो आप मन ला सीधा। आप मन बने रहो ब्लॉग में और एंजॉय करो ब्लॉग ला। तो संगवारी हो, ये हरे हमर केक, देख सकथो आप मन, अलवा जलवा बनाए हों संगवारी हो। यहाँ पास थोड़ा से ना क्रैक हो गिस हे, अब पहली बार बनाए हन तो ठीक है बने, ऐसे मोला लगथे। और ये हरे क्रीम, देख सकथो आप मन हा। तो एमे हमन हा एमे थोड़ा से और डेकोरेट करथन संगवारी हो, देख सकथन कैसे टाइप डेकोरेट होथे तेला। एती बर देखो मोर बहिनी फुग्गा उग्गा लगात हे, देख सकथो आप मन हा। तो चलो फिर एमे डेकोरेट कर लेथों, ओकर बाद मिलथों आप मन ला। संगवारी हो, ये हरे मोर केक, देख सकथो आप मन, अलवा जलवा किचिर काचर वाला सजा हूँ संगवारी हो। मतलब मैं जैसे सजाना चाहत हूँ वैसे नहीं सजी संगवारी हो, तो ऐसने बनाए हूँ, देख सकथो कैसे दिखत तेला। तो संगवारी हो, अभी थोड़ा देर में हमन केक कट करबो, काबर कि माँ ओ साइड हावे, तो अभी ओकर बाद ऐसने छोटे मोटे ऐसने मनात हन संगवारी हो, एकदम ज़्यादा स्पेशल नहीं करत हन। देख सकथो आप मन ऐसी छोटे से। तो चलो फिर आप मन बने रहो ब्लॉग में, दिखाहूँ आप मन ला केक कटिंग होही तेला। त संगवारी हो, माँ एती बर केक कट करत हे, देख सकथो आप मन। बहुत मनाए के बाद केक कट करिस संगवारी हो। मैं नई काटों, मोला अच्छा नहीं लागे, ऐसे करके बोलत रहिसे। तो फिर देखो कैसे काटे हे केक ला, पूरा अलग ही निकाल दिस हवे। तो बहुत ज़्यादा हंसी मजाक करत रहेन संगवारी हो हमन, बहुत ज़्यादा ही हंसी आवत रहिस हे। देख सकथो माँ हंसत भी हवे और पापा नहीं रहिस हे तो अच्छा नहीं लगत रहिस संगवारी हो, काबर कि पापा काम में चले गए रहिस हे तो वो नहीं रहिस हवे। तो हमन चारों जन बस मनाए हन और एती बर मोर बहन ला भी केक खिलाए हे, देख सकथो आप मन ह। हाथ में नहीं खिलात हे ऐसे करके बोलत रहेन। तो कुछ कुछ बात बर बहुत ज़्यादा हंसी मजाक होत रहिस संगवारी हो। एती बर मोर बहन ला केक खिलाइस हे और पाँव छुअत हे मधु ह, मतलब मोर बहन ह माँ के, और वो कुछ गिफ्ट ले रहिस हे तो ओला देवत हे, देख सकथो आप मन ह। आप मन तो पहले भी देखे हो, ओ साइड मोला भी केक खिलात हे माँ ह, देख सकथो आप मन ह। मैं भी ओला केक खिलाए हवं और एती बर माँ ह गिफ्ट ला खोलत हे। तो चलो आप मन वीडियो के मजा लो और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो और विश कर दो संगवारी हो मोर मम्मी ला हैप्पी बर्थडे करके। तो संगवारी हो, बर्थडे वगैरह मना गे और गिफ्ट वगैरह भी खोल डरिस, देखे हो वो आप मन ह। और कैसे दिखत हे कंगन, तेला जरूर कमेंट करके बताहू। और मोर माँ ला फिर से हैप्पी बर्थडे विश कर दू संगवारी हो। तो आज के वीडियो मैं यहीं तक एंड करत हूँ संगवारी हो, काबर कि मोला खाना पीना बनाना हवे। तो और 8 भी बज गए हे, तो आज की वीडियो यहीं तक रखथों। आशा करथों आप मन ला अच्छा लगिस होही मोर वीडियो हा। तो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर कर देना और चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब जरूर करके जाना संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।